भगवान की जय। बोले शंकर भगवान की जय। तबला चालू है। या कुन्देन्दु सारहार धवला, या शुभ्रा वस्त्राकृता, या वीणा वरदण्ड मण्डित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। भवानी शंकर वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तरीश्वरे। हाँ। टाप बस में, टाप बस में अंदर एक। आइए, हमारे आज के मुख्य अतिथि और सभी अतिथियों के द्वारा बेस देख तो भैया, बेस। राधा कृष्ण के तैल चित्र पर भैया, बेस। दीप प्रज्वलित कर पूजन आरती करते हुए बहुत ही दुर्लभ क्षण कि भगवान की आराधना पूजा के साथ ही, गणेश भगवान की पूजा के साथ ही, दास वैष्णव जी, आप भी आएं और सम्मान करें। श्री राजू दास वैष्णव जी, सम्माननीय श्री भुवन लाल साहू जी, आप आएं और आप भी हमारे मुख्य अतिथि का स्वागत करें। और मैं नाम लेते जा रहा हूं, आप लोग आते जाएं। इसी कड़ी में श्री मुरारी दास जी साहू भोजन प्रभारी, श्री भुवनेश्वर साहू जी सदस्य, श्री लाल सिंह निषाद जी सदस्य, श्री सोहन लाल साहू जी, श्री खुमान पटेल जी, श्री तुकाराम साहू जी, श्री वैद्यनाथ पटेल जी, श्री भुवनेश्वर ठाकुर जी। तालियों से। लोकेश भैया। हाँ। जैसे मैं बोलत ना, ये बोलत नहीं का? हेलो, चेक, हेलो, हेलो। कैसे वे बनाओ दोनों में? हाँ, चल, बन जाई ना। नहीं, नहीं, ओकर बाद से बोल, बनाओ ना। हाँ। वही चीज, वो लेवल में वो बोली ना, वही लेवल में बोल। हाँ, तो मतलब वही लेवल में बोली ना, ओकर वेट पर नहीं, ओकर हिसाब से। हेलो।